बहुत ही दुख के साथ आज कहे के पड़ता, आज भोजपुरी फिल्म जगत के मशहूर गीतकार व संगीतकार भैया श्याम देहाती जी के आज कोरोना से मौत हो गई। ईश्वर उनका आत्मा के शांति प्रदान करस। कैलस ऐसन ई कोरोना भैया श्याम के मुआइलस हो, कैलस ऐसन ई कोरोना भैया श्याम के मुआइलस हो। पूरा फिल्मी जगत के अखिया से नीर गिरैलस हो, फिल्मी जगत के अखिया से नीर गिरैलस हो। कैलस ही कोरोना भैया श्याम के मुआइलस हो। पूरा फिल्मी जगत के अखिया से नीर गिरैलस हो, फिल्मी जगत के अखिया से नीर गिरैलस हो। बड़ी बुरा हाल भइल फिल्मी जगत के, कैसे के हो जी अब दुनिया में हंस के। हाँ, बड़ी बुरा हाल भइल फिल्मी जगत के, कैसे के हो जी अब दुनिया में हंस के। अब फिल्मी लोग दुख बड़ी दिहले हो, अब फिल्मी लोग दुख बड़ी दिहले हो। कैलस ऐसन ई कोरोना भैया श्याम के मुआइलस हो, कैलस ई कोरोना भैया श्याम के मुआइलस हो। रोताड़ लोग आज फिल्मी जगत के, केहू नाही सूती आज लोग वाहो रात के। हाँ, रोताड़ लोग आज फिल्मी जगत के, केहू नाही सूती आज लोग वाहो रात के। भैया श्याम देहाती याद आई है हो, भैया श्याम देहाती याद आई है हो। कैलस ऐसन ई कोरोना भैया श्याम के मुआइलस हो, कैलस ई कोरोना भैया श्याम के मुआइलस हो।